गाइस का हाल बा तो लोग के आज हमनी के एक और शूट पर जा रहल बनी जा और देखो तो लोग के हमने फिर हेलमेट ना रहल तो एगो दोस्त से हेलमेट मांगनी जा। बिल्कुल काहे कि पिछलका वीडियो में थोड़ा सा आदमी कहल ये कि हेलमेट लगाओ लो। लोकेशन के ढूंढे के बाद लोकेशन चल के हमनी के बीच में बताई जा कि कहाँ लोकेशन हमनी के बाटे और कहाँ जात बनी है, ठीक ना। तो चली जा हमनी के साथ है और रास्ता के मजा लीजा। चल गाइस अभी हमनी के देखा था जा रास्ता में निकल गई बनी जा और लोग सबके फरमाइश पर हेलमेट हमनी के ले बनी जा। आगे कमेंट करब जा तो बहिनियो ले जा ना पहिरब जा ऐसा पहिरब जा ऐसा बात नहीं है। कानून के हमने के माथा में जरूर लगाई जा कानून के हाथ में ना लग जा। बिल्कुल हमनी के ब्लॉग बनावे के चक्कर में ही आज बाइक से जाता है जा ना तो हमनी के ट्रेन से जैती जा। नमकीन खाते कम 10-10 रुपया वाला हाँ 10 रुपया का नमकीन खाते, लेकिन रौदे सब के चलते मतलब ब्लॉग के चलते या तो थोड़ा सा देखा मेहनत हमनी के खाए पिए वाला चीज से हम बुकिंग कर सकते हैं ना बाइक से। हाँ ये बात सही बोला, यहाँ के पैसा ले ले बनी हेलमेट खाती कोई कमेंट ना करे। हेलमेट बा लगले लगाई जा, अगवा चेकिंग बा मुझे लगाई जा। दल सागर के फील्ड एरिया से बहुत सारा प्यार मिलेला लइकन के, बहुत मजा आ गई बा। ये फील्ड पर बचपन में बहुत ज्यादा खेलने वाली जगह है। आई रहेंगे एक दिन कि भैया सब्सक्राइब कर दो हमने चैनल। और अभी हमने के टोल टैक्स एजा कटी देबो ना हो नहीं लोकल आदमी के ना कटला बड़ा नहीं कलम की साइड से निकलती है लोकल आदमी से ना बाइक अभी कह बोलो कि बाइक के ना लगेला, लेकिन बैठल बानी हम ना तो हमार कुछ बाटे ना हो जा तो ना लगी हो तो ठीक है भैया। बात भाई रहा कला ना साइड से निकल जी। अच्छा साइड से ओके पहले से गोड़ हाथ पे गिर के सब पहले बड़ा क्या बाइक के ना लगे टोल के, लेकिन बाइक में 3 आदमी बड़ा लोकल लगे। जनता गांव से के वीडियो देखेला कमेंट कर जा। बिल्कुल कमेंट करेगा बा हमनी के और कमेंट में बताई जा कि लोग सब का हमनी के वीडियो में सबसे बढ़िया लगेला। ठंडा गांव में कुछ चीज दिखाई ना एगो प्लॉट जनता गांव में तार प्लॉट पका तो तन देखै हलो पर्सनल प्रॉपर्टी के प्रचार कर बेचे के बता दो आगे लिखले बड़ा कि यह जमीन बिकाऊ है लेकिन लड़ाई वाला है। 25 रुपया के फुल कर भैया। बिल्कुल ओनियो से ना रे 25 रुपया के डलवा ले जा कम से कम डलवा ले जा। पता के क्या घर आऊं ले जी बका है 25 रुपया में एकदम फुल हो गई है। महंगाई कुछ नहीं थे, खाली 25 रुपया पैकेट में रहे के ठेके लागल लेकिन नवीन में ना खिला लो। अरे हमरा खींच के ले गिरला सर। गाइस पेश बा रउआ सब खाती हमारा दर्द भरा सुरीला संगीत स्वर मनोज कुमार मिश्रा हमरा के फसात लो करे जा हमरो ऊपर हम पब्लिक के करे जा कहनी करे जा हमरो ऊपर तोहरे के लाजा कृष्णा बरहम में जैसे पूछे के बाद कैसे टूरीगंज का रास्ता बा। हां आई जाई ए भैया सीधा चल जाई। गाइस भैया से पूछला के बाद हमनी के अब टूरीगंज के तरफ मुड़ गइल बनी जा। अब टूरीगंज निकलत है टूरीगंज में हमनी के अब एजे शूट होई। ये लोकेशन रहल ह और एजा के स्क्रिप्ट बा ये कि का बा स्क्रिप्ट राइटर बताइए। कंपैरिजन में कि आदमी कंपेयर करलन कि हमारा स्टेशन बढ़िया बा कि तहार स्टेशन बढ़िया बा, हमार शहर बढ़िया बा कि तहार शहर बढ़िया बा। वही में कंपैरिजन बा, वही में एगो फनी वाला कट मार के निकल जाए के बा। ठीक बा। छोटा स्टेशन बा, छोटा मतलब जहाँ कम ट्रेन के ठहराव बा ओइजा बहुत बढ़िया शूट होला, मतलब मजा आ जाला। काहे सब आके आदमी टाइमो पास करलन, सब चिल रहेला। आदमी भी जे मिलेला ना आपा धापी रहेला न। अब 10 गो ट्रेन आ जियन तो 10 मिनट में 15 मिनट में अपन आराम से। और आदमी भी जौन मिलेलन बहुत प्यारा आदमी मिलेलन ज्यादा एजा केहू के ट्रेन पकड़े के नहीं के, लेकिन भीड़ बा सब चीले मारत। ये मिलावल जाता लोकेशन ही सही बाकी निखे उन एंगल पर मिलैला पर बेस्ट सीन के साथ साथ अच्छा टेकाई ताकि हमनी के वीडियो जन बा बढ़िया आखो आओ। ये जौन लोकेशन बा एकरा के फाइनलाइज नहीं कइल गई। अब जौन दूसरा लोकेशन पे हमनी के जा रहल बनी जा गाइस।
भाई लोग के जौन जौन जना मिले अला जा उन लोग के मिलला के बाद हमनी के अब टेक शुरू हो गई बा। थोड़ा सा वीडियो में दिक्कत हो रहा बा शूट करे में, कहीं कि पसीना हो जाला तो बहुत ज़्यादा दिक्कत होला गाइज। भाई जी गाजीपुर से आइल बड़न गाइज, और गाइज हमनी के अभी थोड़ा सा रुकावट आ गई बा, कहीं कि ट्रेन आवत या ट्रेन में बीच में बहुत ज़्यादा भीड़ हो गई बा स्टेशन पर, यही से हमनी के थोड़ा बहुत कुछ एजा हमनी के घूमब जा अगल बगल देखत हैं का बाटे कुछ पूरा खाए ट्रेन में टूडीगंज खाली होता गाई जितना भीड़ बा। टूडीगंज के मार्केट हमनी के चली जाते तरह से एक्सप्लोर कर लिया, आओ जा घूमी जाते नहीं। ये ऑटो मार्केट है गाई, ये ऑटो मार्केट लागत है ज़्यादा। हमनी के थोड़ा सा चाय पी के रिफ्रेश होके अब फिर से हमनी के थोड़ा चलो जी शूट पर, ठीक ना। कचौड़ी ना है गाई जी, हेमोग्लोबिन निकाल से ठीक रहेला, एकदम ब्लड सर्कुलेशन एकदम हाँ यहाँ काम करेगा। और ऊपर दवाई है ये प्लाज्मा, एकदम फिट एंड तंदुरुस्ती का राज का भाई। गाइज हमनी के लास्ट जौन टेक बा उ चल रहा बा, शूट चल रहा है जा, और जौन हमनी के ट्रेंडिंग बा अभी तक के। तो गाइज ये लोग अभी कचौड़ी खा रहा बन जा। विटामिन के दूसरा सीसी चाहत है हमनी के दूसरा का कैप्सूल हो आज के असली विटामिन है, विटामिन सी एकदम हवा में उड़े लगेला आदमी तनके बुझाइए तोर माया देते। गाइस हमनी के शूट पूरा हो गई, अब हमनी के घरे जाते जा, और वीडियो बढ़िया लागल तो ओकरा के बढ़िया से शेयर करे के बाद सब्सक्राइब करे के बाद चैनल के जे नया बाटे दबा के लाइक करे के बाद एकदम टूडीगंज के पब्लिक पहुँचाए को अपन लोगन के शेयर करे के बाद जहाँ जहाँ भी हो। धन्यवाद।